पिन्हनारो जेसो भर्ती पियरिया दौरा घाटे चाहूपा दौरा घाटे चाहू काचही बाँस के बहंगिया बहंगी लचकती जा बहंगी लचकती बाट के पूछे रे बटोहिया ईदल के कारा के जा ईदल के कारा के खतरे फुटे रे बटोहिया ईदल छठी मैया के जा ईदल सूरज देव के जा को वहीं से के जाने कहाँ गोल बनी अभी ओइनी ना शाम हो गई लड़ो के बेरा हो गई पता ना का जाने कहाँ बानी कबे से ताकत तनी अभी ओइनी ना सब कोई घाटे गई के जाने आवत तनी कि नहीं आवत का जाने कहाँ बानी वहां के बुझाता कि बुझातो नहीं खे सब कोई दौरा लेके घाटे गई ल बानी अभी नहीं आवत पता ना गलिया में आवत तनी का ना आईनी अभी पता ना का जाने कहाँ बनी रुकी तनी फोन लगा दी का जाने कहाँ बनी। हेलो हाँ हेलो कहाँ बनी जी शाम हो गई घाटे जाए के बेरा नहीं के भइल सब कुछ जाए लगल। अरे आओ तनी रुक जाए रुको बुझात नहीं के जल्दी आई का करतनी ओनिया अरे का करतनी दो तीन गो साथी संगतिया आगुल सने कनिए से बतिया में लेट हो गए साथी संगतिया के छोड़ आई जल्दी घाटे जाए के बैठे ना सब कोई के अर्घ दिया लगी लगले साथी संगतिया बावन जाता कुछ पियो खाई मत जाए के घाटी पर नहीं के बुझा जल्दी आई होने से। अरे ठीक है बा आवतनी तू खाली सके करत रहेलू सब करतनी के पर्व के दिन हां कुछ पी खा लेब तो अच्छा ठीक बा आवतनी हम रखो तनी तुरंत आई ठीक बा रख चले द हाल दुखी छठे घाटे जाए के बाद बड़ी लेट हो गई ना का हो गईल कभी से इंतजार न करता नहीं चली अरे भेटा गुलसन दो तीन ना ओनिए बतियावे लगनी हां पियले होले बनी काजी कुछ पी ले बनी महकतनी बा कुछ पियले बनी वही तर महकत होइता कैसे वही तर महकता बिना पियले महकता छठ घाटे जाके भेजे ना कनी कि मत पियब अरे त गांजा उंजा में कुछ ना ले आगेला तन की भेटा गुलसन त कलसन के भइयो बना त तनी बना के पिए लगनी हे छठ माई हमरो बस यही विनती करब कि हे पियकर भेतार के सुधार दी आजुओ के दिने पी के आईनी अरे तू एकदम टेंशन में रहलू गांजा उंजा में कुछ ना लिया जो छठी मैया माफ कर दिया अरे ओइनी ही होने से गोड़ हाथ धोले बनी अरे हाँ धोले के जाई धोके आई अरे माई बाबू का सिखौले बावन जी छठियों के घाटे ते एगो बर्बाद कर देतनी पियो के आईनी एगो बिना गोड़े हाथ धोले जल्दी कइले बन जाई गोड़ हाथ धोके आई अरे बढ़ चढ़ के मत बोलो छठ के व्रत करा तारू माई बाबू चल गइलू तो साला भेटा गुलसन रहतिया में तो तन के पी लिया देलसन और कोनो बात नहीं ठीक है बजाई गोड़ हाथ धोली हां जाई धोके आई छठिए के दिन बा ना त नहीं की बोलत ना त जानते बनी हमरा बारे में अच्छा ठीक बा जात जय हो छठी मैया माफ कर दिया तो पियकर भतार एकदम हमारा के डाहिए देले बा हे छठ माई माफ कर दिया चली धरी गोड़ हाथ धोके आ गनी हां आ गनी हो अरे हलवा वाला ये गिराई का यही से कहनी कि पिए मत और वो छठियों के दिन पी के आ गनी ना पीले नहीं खे तू टेंशन में मत रह ठीक बा जाओ छठी मैया माफ कर दे ये तो पियाए गइल बा का केरावा जे परेला घवा से ओह पर सुगा मेरा राय ओह पर सुगा मेरा राय आरो नारो जे भरती धेनु से सुगा गिरस मुरु छाय सुगा गिरस मुरु छाय सुगनी जे रोवेली न विरोध